दादू मां अव्हांखे अपडेट कंदा हलूं। रिपोर्ट करे रहिया वाहिबदार अली बबर। दादू पीपल्स पीर हाउस ते पाकिस्तान पीपल्स पार्टी तालको दादू MPA ऐं चूंडियल पाकिस्तान पीपल्स पार्टी जे ज़िले सदर बैरिस्टर पीर मुजीबुल हक साहब वेलकम टू दादू पाकिस्तान ख़ासकली इत्तेहाद ज़िले दादू जा सदर ऐं PP वर्कर मोहतरम हाजी अली अहमद ख़ासकली जी अॻवाणी में 6 गाॾियुनि जो काफ़िलो पीर हाउस दादू खां थींदो दरगाह लकी शाह सदर पहुतो, जिते पंहिंजे महबूब ऐं मोहसिन पाकिस्तान पीपल्स पार्टी अॻवान MPA तालको दादू ज़िले दादू जा नवां चूंडियल ज़िले सदर बैरिस्टर साईं पीर मुजीबुल हक साहब ऐं PP मेहड़ तालके जा PP MPA ऐं ज़िले दादू जा जनरल सेक्रेटरी मोहतरम फयाज़ अली बुट ऐं ज़िले दादू PP जा इंफॉर्मेशन सेक्रेटरी मोहतरम सदाम हुसैन बुलड़ो तालका केन शाह जा PP MPA मोहतरम ज़ुबैर अहमद ख़ान जुणेजो, जिन जो पाकिस्तान ख़ासकली इत्तेहाद ज़िले दादू जा सदर ऐं PP वर्कर मोहतरम हाजी अली अहमद ख़ासकली तरफ़ां दरगाह लकी शाह सदर ते वालिहाना शानदार इस्तक़बाल कयो वियो।